जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के लाइव वीडियो में। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से जुड़ो मोर लाइव वीडियो में, है ना। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से मोर लाइव वीडियो में जुड़ो। ये हरे मोर सेकंड लाइव वीडियो, है ना। एकर से पहले मैं आ रही हूँ संडे के, लाइव आ रहे हूँ संगवारी हो। ओकर बाद से ना टाइम ही नहीं मिलत रहिसे लाइव आए के, तो आज थोड़ा सा। Welcome to live chat. तो संगवारी हो, जो है मैं आज लाइव आए हूँ, तो जल्दी से आप मन जुड़ो, सपोर्ट करो संगवारी हो। हाँ। अज्जू कुमार, हाय, हेलो, कैसे हस? बताओ, सब बढ़िया? कहाँ से हो आप, कमेंट में बताओ जल्दी। और जल्दी से जुड़ो संगवारी हो मोर लाइव वीडियो में, है ना। एम के साहू, हाय, हेलो। अज्जू कुमार, और बताओ। तो संगवारी हो, मोर सेकंड लाइव वीडियो हरे, है ना, एकर से पहले आए रहे, मैं आप मन ला बताया हूँ। तो जो है अभी मैं हा, मतलब वो दिन के बाद सोचे कि लाइव आहूँ इसे करके, लेकिन टाइम ही नहीं मिलत रहिसे, तो नहीं आत रहे हूँ। तो जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो मोर लाइव वीडियो में। और बताओ, कैसे हो आप सब? खाना पीना होगे, सब बढ़िया? कमेंट करके बताओ जल्दी से, है ना। अज्जू कुमार, इहिंचे के हरस का? जल्दी से बताओ, कहाँ से हो आप? हाय सिस, क्या कर रही हो? कुछ नहीं बहन, बस लाइव आ हूँ। और बता, सब बढ़िया? ज्योति साहू, ते का करत हस? खाना पीना होगे? जल्दी से जुड़ो संगवारी हो मोर लाइव वीडियो में। सब बढ़िया जी, हाँ, सब बढ़िया, अपन सब बढ़िया? खाना पीना होगे? का करत हस बहन, बता। ड्यूटी पे हूँ जी। ड्यूटी क्या करते हो आप? पढ़ाई वढ़ाई हो गया? अउ बताओ संगवारी हो आप मन ह। संगवारी हो, सपोर्ट करो मोला, सब्सक्राइब करो चैनल ला, अगर नवा हो चैनल म त। अउ हमर मन जैसे छोटे यूट्यूबर मन ला सब्सक्राइब करो संगवारी हो, सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है हमन ला। ब्यूटिशियन, अच्छा, बढ़िया है बहन, मस्त। अउ बताओ फिर, खाना पीना होगे? गोपाल तारक, हाय, हेलो। संगवारी हो, सपोर्ट करो, सब्सक्राइब करो आप मन ह चैनल ला, अगर आप मन चैनल म नवा हो त। संगवारी, हमर मन जैसे छोटे छोटे यूट्यूबर ला सपोर्ट करे करो आप मन ह, वीडियो देखे करो, लाइक करे करो, कमेंट करे करो, और जो है ज़्यादा से ज़्यादा हमन के वीडियो जो है शेयर करे करो आप मन ह। मोला भी सपोर्ट करहू जी आप मन सब। हाँ संगवारी हो, ज्योति बहन ला भी आप मन सब झन सपोर्ट करहू। अच्छा वीडियो बनाथे, शॉर्ट वीडियो बनाथे, व्लॉग भी बनाए कर बहन। तो मैं ह तोर वीडियो देखथों यूट्यूब में, शॉर्ट वीडियो ला, व्लॉग वीडियो भी जो है बनाए कर। और संगवारी हो, मोला भी कुछ दिन से मोर जो है अच्छा खासा व्यू नहीं आथे। अभी बीच में ठीक ठाक आत व्यू, लेकिन अभी जो है मोर वीडियो मन में व्यू ही नहीं आत। तो आप मन वीडियो देखे करो, प्यारा प्यारा कमेंट करे करो, और चैनल जो है, अगर चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि मोर जो है सीजी वीडियो आप मन ला देखे बर मिले, व्लॉग वीडियो। अउ बताओ संगवारी हो, सब बढ़िया ना? सब झन कैसे हो, कमेंट में बताओ जल्दी से। कहाँ कहाँ से हो, का करत हो, सब झन बताओ संगवारी हो। अउ आप मन साइड के जो है मौसम कैसे, तेला बताओ। हमर साइड तो एकदम ज़्यादा धूप नहीं है ना, एकदम ज़्यादा जो है ये नहीं है, का बोलथे, छाँव नहीं है, मीडियम जो है अभी मौसम है। हेमंत सोनी, सीताराम, सीताराम, सीता मैया के। चरणों में करके बोलत हे कि का बोलत हे, समझ नहीं आते। सीताराम, सीताराम, जय श्री राम। अउ संगवारी हो, बताओ आप मन कहाँ कहाँ से हो, कमेंट में जल्दी से बताओ, ताकि मोला अच्छा लगथे संगवारी हो। आप मन जब बताथो ना कि यहाँ के हरन अइसे करके, तो वहाँ के मन मोर वीडियो देखत हे अइसे करके बहुत खुशी होथे। तो आप मन ह जो है कमेंट बताओ कि आप मन कहाँ कहाँ से हो तेला, अउ का करत हो, आप मन साइड के मौसम कैसे हे तेला बताओ संगवारी हो, है ना। गोपाल तारक, हाय हाय, हेलो। अउ बताओ भैया, सब बढ़िया? गोपाल तारक। अउ जो है संगवारी, ये मोर सेकंड लाइव वीडियो हरे, एकर से पहले अउ आए रहे हूँ, अगर ओला नहीं देखे हो आप मन हा, तो जाके, मतलब ये लाइव खत्म होए के बाद आप मन हा जाके वो वाला लाइव वीडियो देख लू, काबर कि फर्स्ट बार आए रहे तो थोड़ा सा अनकंफर्टेबल, मतलब अनकंफर्टेबल नहीं लगत रहिसे, लेकिन थोड़ा सा पहली बार आए तो थोड़ा सा अजीब लगत रहिस संगवारी हो। लेकिन अभी सेकंड बार हरे मोर लाइव, तो थोड़ा सा अच्छा लगत हे, अउ आप मन से बात करके बहुत ज़्यादा अच्छा लगथे, है ना। तो कमेंट में बताओ संगवारी हो। दीदी, हेलो दीदी। राधा दीदी, हेलो सिस्टर, हेलो दीदी, हाय, का करत हो आप मन हा? पायल बहन बहुत अच्छा वीडियो बनाथे संगवारी हो, सपोर्ट करो बहन ला कहा। Thank you बहन, जरूर सपोर्ट करो संगवारी हो, सब ला सपोर्ट करो, छोटे छोटे यूट्यूबर मन ला। लाइक करे हो कहा, thank you so much दीदी। सब झन लाइक करो संगवारी हो। वीडियो ला आप मन देखथो लेकिन लाइक नहीं करो, तो लाइक कर दे करो वीडियो ला। दीदी, मैं आप मन ला मैसेज करे रहे हंव, मतलब कमेंट में कि लाइव आथो जुड़हू अइसे करके। अउ दीदी बताओ, सब बढ़िया? खाना पीना होगे? बेबी का करत हे? दीदी भी बहुत अच्छा वीडियो बनाथे संगवारी हो। राधा दीदी हा सीजी ब्लॉग, मोहन राधा सीजी ब्लॉग। दीदी भी वीडियो देख लो आप मन हा, दीदी भी सपोर्ट करो, सब ला सपोर्ट करे करो संगवारी हो। हाँ, सोए हे। अच्छा, तबीयत ठीक हे बेटू के? अउ बताओ संगवारी हो आप मन हा, जल्दी जल्दी लाइव वीडियो में जुड़ो संगवारी हो, है ना, हमन ला भी सपोर्ट करे करो। आप मन के सपोर्ट जब मिलथे ना, एक एक सब्सक्राइबर आथे ना, तो एकदम ज़्यादा अच्छा लगथे, है ना। वो अच्छा अच्छा जब प्यारा प्यारा कमेंट आथे, तो वो ज़्यादा अच्छा लगथे। थोड़ा ठीक है सिस्टर, अच्छा हो जाए दीदी बहुत जल्दी ठीक। अउ दी का सब्जी बनाए रहे हस? ज्योति बहन बताओ, सब बढ़िया? अउ बताओ संगवारी हो आप मन हा कहाँ कहाँ से हो, तेला भी बताओ। ज्योति बहन कहाँ से हरस, कमेंट में बता। सब बढ़िया है घर में, माँ पापा हो तो सब बढ़िया है। आप मन बढ़िया हो ना? दीदी मोर लाइव वीडियो में तो ज़्यादा झन जुड़बे नहीं करे, भग जथे एकदम जल्दी जल्दी। लाइव आथो ना त जुड़थे, फिर भग जथे सब झन। हाँ, थोड़ा देर बस रथे, फिर सबके सब भग जथे, लाइव वीडियो में ज़्यादा जुड़े नहीं। अउ का सब्जी बनाए रहे दी? बताओ संगवारी हो। कहाँ कहाँ से बताओ संगवारी हो, आप मन साइड मौसम कैसे, तहू ल बताओ। मोर भाई ह मोबाइल चलात हे। आप मन ला जो भी सवाल पूछना है, कमेंट में पूछ सकते हो संगवारी हो, है ना। जल्दी से जल्दी मोर लाइव वीडियो में जुड़ो। अउ संगवारी हो, मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे। अभी कुछ दिन से ना हमर गांव में जो है, हल्का, मतलब हल्का नहीं, बहुत ज़्यादा धूप होत रहिसे। विश्वजीत सिंह जी, हेलो। हाय पायल जी, आप कैसी हो? मस्त हूँ, आप कैसे हो? घर में सब बढ़िया? आप बताइए। बहुत दिन बाद। आप कैसे हो? संगवारी हो, जल्दी से आप मन कमेंट करो अउ जो है बताओ आप मन हा कहाँ से हो तेला। बार बार बोलत हों संगवारी हो, आप मन बतातेच नहीं हो कहाँ से हो, मोर वीडियो कहाँ से देखत हो तेला बताओ संगवारी हो, है ना। अउ लाइव वीडियो लाइक करो संगवारी हो, एखर से पहला वाला लाइव ला देख लो आप मन हा, अगर जे मन हा जो है नहीं जुड़िस ओ मन हा, है ना। अउ अभी जो है लाइव वीडियो में कुछ मोर से गलती होही त ओला आप मन माफ़ करो, काबर कि अभी आदत नहीं है ना लाइव आए के, ओखर कारण से थोड़ा से समझत हो ना आप मन हा। आपका बहुत बड़ा फैन हूँ star ji, thank you so much. आप तो स्टार्टिंग से ही मुझे बहुत ज़्यादा सपोर्ट करते हो, इंस्टा में भी और यूट्यूब में भी, thank you so much. एकदम जब से मैं स्टार्ट की ना, तब से आप मुझे सपोर्ट करते हो, उसके लिए बहुत बहुत thank you so much, एकदम दिल से धन्यवाद। गौरी साहू क्या कर रही है? कुछ नहीं, बस बहन बैठी हूँ, लाइव आई हूँ आप लोगों से बात करने के लिए। आप जैसे लड़कियाँ बहुत कम हैं, आप बहुत अच्छी लड़की हो, आप बहुत संस्कारी हो, आपकी सादगी बहुत अच्छी है, thank you so much. लेकिन होता है ना, सामने वाले जो होते हैं ना, उनके देखने के नज़रिया में होता है ना, कई लोग समझते हैं, कई लोग नहीं समझ पाते। तो आप खुद अच्छे हो, इसीलिए मैं आपको अच्छी लगती हूँ। खाना खा डरे? हव दी, हो गे खाना। आप मन खा लो दी खाना। संगवारी हो, सपोर्ट करो, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, अउ हमर मन जैसे छोटे छोटे यूट्यूबर ला सपोर्ट करो, ताकि हमन भी आगे बढ़ सकन। अउ संगवारी, हमर मन कैसे आथे कि जो है हमर मन के छोटे छोटे जे यूट्यूबर हवन ना, ते मन चाहे कतनो मेहनत करन संगवारी हो, हमर मन के जेकर आगे पीछे बड़े यूट्यूबर नहीं है ना, ओमन ला ज़्यादा सपोर्ट ही नहीं मिले। अउ का बोलो संगवारी हो, आप मन तो जानते हो। तो सपोर्ट करे करो संगवारी हो, छोटे छोटे यूट्यूबर मन ला भी हमर मन के वीडियो देखे करो, है ना। और बताइए विश्वजीत सिंह जी, गौरी बहन बताओ कहाँ से हो आप, और सब बढ़िया घर में? अउ बता दी। और बताओ संगवारी हो, सब बढ़िया? गौरी बहन, आप कहाँ से हो? संगवारी हो, आप मन बताओ, मतलब मैं सोचथों कि संडे के तो आहूँ लाइव में यहाँ, लेकिन ऐसे अदर दिन जो है ना, कहाँ से हो दी आप? मैं चंपारण से हूँ बहन, आप कहाँ से हो बताओ। अउ सपोर्ट करो संगवारी हो। सूरज साहू, हाय हेलो, सपोर्ट करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो। अउ सभी को जय श्री राम, जय श्री राम। आपकी मम्मी पापा भी बहुत अच्छे होंगे, आपको उनसे इतना अच्छा संस्कार मिला है। आप जैसी लड़की से हर कोई शादी करना चाहेगा, क्योंकि आप घर परिवार को लेकर चलने वाली लड़की हो। Thank you so much, thank you so much. Support करो संगवारी, आप मन कहाँ से हो तो जल्दी से कमेंट में बताओ। आप विश्वजीत सिंह जी, thank you so much. आप मुझे शुरू से ही बहुत ज़्यादा सपोर्ट करते हैं, तो मुझे बहुत अच्छा लगता है। और संगवारी, आप मन भी मोला सपोर्ट करो, है ना। ताकि मोरो जल्दी से 1K subscriber complete हो जाए संगवारी हो। बहुत दिन के, मतलब, मैं हा संगवारी, मोला कुछ वही साल भर से ज़्यादा हो गे वीडियो बनात, लेकिन ज़्यादा ध्यान नहीं देत रहेंव ना शुरू में, बहुत कम वीडियो वगैरह डालत रहेंव ना, और उतना ज़्यादा नॉलेज भी नहीं मोला कैसे वीडियो डालना है, का है, कैसे, जब मतलब जैसे टाइम वाइम के भी कोई पता नहीं रहे कि कितना टाइम वीडियो डालना है, का है, कैसे, कुछ पता नहीं संगवारी हो। तो थोड़ा से वीडियो वगैरह नहीं डालत रहेंव, लेकिन अभी डेली कंटिन्यू हमेशा एक्टिव ही रहथों मैं हा यूट्यूब में। त संगवारी, कुछ महीना से, मतलब 2024 से हमेशा मैं एक्टिव ही रहथों यूट्यूब में, बहुत ज़्यादा मेहनत करथों संगवारी। तो आप मन हा सपोर्ट करे करो, मया दुलार दे करो। आप मन के सपोर्ट के हमन ला, हमर मन जैसे छोटे छोटे यूट्यूबर मन ला बहुत ज़्यादा ज़रूरत है, है ना? तो आप मन सपोर्ट करे करो संगवारी हो। गौरी राजनांदगांव से हो, अच्छा, राजनांदगांव से बहन। मेरे को भी सपोर्ट करो प्लीज़। हाँ, सूरज साहू को भी सपोर्ट करो, सूरज साहू 5232। सूरज साहू भाई को सपोर्ट करो। सूरज, देख, तो सपोर्टर बढ़ गए। ये भी अभी व्लॉग डालने वाला है संगवारी हो, सूरज हा अपन फर्स्ट व्लॉग कई दिन से बनात, बेचारा मेहनत करत हे, लेकिन जो है एडिटिंग अभी करे नहीं है, वीडियो बना के रखे हे, डालूँ ऐसे करके, लेकिन शॉर्ट वीडियो डालिस हे आज। तो एला भी आप मन सपोर्ट करू और दीदी मन ला भी सपोर्ट करू, सब झन ला जो भी मोर चैनल में जुड़े हे, ते मन सब झन एक दूसरा सपोर्ट करे करो संगवारी हो, है ना? थोड़ा जबान लड़खड़ा जथे। आपका वहाँ बारिश हो रही है स्टार जी? नहीं, अभी तो बारिश नहीं होथे, लेकिन मौसम अच्छा है संगवारी हो। अभी 12 झन जुड़ गए संगवारी हो, लेकिन अभी हट गए, अच्छा नहीं लागे। एकदम मस्त सब झन जुड़े रहथे ना, बहुत ज़्यादा सदस्य जुड़थे ना मोर लाइव में, तो एकदम अच्छा लगथे, है ना? पायल जी, आपके घर वाले सपोर्ट करते तो आप बहुत अच्छी पढ़ाई करके गवर्नमेंट जॉब पा सकती थी, मगर कभी कभी घर परिस्थितियाँ ऐसे होते हैं कि पढ़ाई नहीं हो पाती है। हाँ, बिल्कुल सही, सही बात। मेरा ग्रेजुएशन कंप्लीट हो चुका है, लेकिन अभी घर में वही कहते हैं ना, घर की स्थिति परिस्थिति देख के जो भी करना चाहिए करके, तो वही कारण से मैं थोड़ा सा पढ़ाई वढ़ाई भी बंद कर दी हूँ, लेकिन ग्रेजुएशन कंप्लीट हो गया है, है ना। तो बस अब पढ़ाई वढ़ाई के तो कोई वो नहीं है संगवारी हो, लेकिन बस आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। आप मन सपोर्ट करू ना संगवारी हो, तो जल्दी यूट्यूब में मोर 1K subscriber complete हो जाही। और जे मन मोला सपोर्ट करथो ना संगवारी हो, ओमन मन बर बतात हों दिल से एकदम संगवारी हो, बहुत अच्छा लगथे कि आप मन के सपोर्ट जब मिलथे ना, तो बहुत अच्छा लगथे। और प्यारा प्यारा कमेंट आथे ना जब मोर वीडियो मन में, तो एकदम ज़्यादा अच्छा लगथे। एकदम जब चैनल में एक झन भी सब्सक्राइबर बढ़थे ना संगवारी हो, तो एकदम ज़्यादा खुशी होथे कि मोर चैनल में एक झन सदस्य बढ़ गे। ऐसे करके ना मोर यूट्यूब चैनल में, मोर यूट्यूब फैमिली में एक झन सदस्य बढ़ गे, ऐसे करके बहुत ज़्यादा खुशी होथे संगवारी। तो आप मन मोला जो सपोर्ट करे करो संगवारी हो सब झन, है ना। तो मोला ही नहीं, छोटे छोटे, हर छोटे छोटे यूट्यूबर जे मन अच्छा बहुत ज़्यादा मेहनत करथे, ओकर मन के सब्सक्राइबर बहुत ज़्यादा कम रहथे, तो ओमन ला हर कोई सपोर्ट करे करो संगवारी हो। हमर मन जैसे छोटे यूट्यूबर सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत रहथे, और ज़्यादातर ऐसे होथे कि बड़े यूट्यूबर मन ला ही ज़्यादातर सपोर्ट मिलथे। लेकिन हाँ, मैं ये नहीं बोलत हूँ कि ओमन ला सपोर्ट मत करे करो, ओमन भी मेहनत करके ही आगे बढ़े। तो संगवारी हो, सब ला सपोर्ट करे करो आप मन हा, है ना। पायल जी, और बताओ संगवारी, 19 झन जुड़ गए, thank you so much. तो आप मन सब झन बताओ संगवारी कमेंट करके। अभी संगवारी मोला कमेंट पढ़त ना इतना, मतलब आप मन इतना ज़्यादा कमेंट करते हो कि कमेंट पढ़ नहीं सकते, लेकिन आप मन तो कमेंट करतेच नहीं हो, है ना। कमेंट करके पूछो ना संगवारी, बताओ आप मन कैसे हो तेला, कहाँ से हो तेला, का करत हो, अपन साइड के मौसम कैसे तेला बताओ, है ना। पायल जी, आपके घर वाले, अच्छा, इसको तो पढ़ी हूँ अभी जस्ट। ओम प्रकाश साहू, मेहनत करते रहो, सफलता ज़रूर मिलेगा। हाँ, thank you so much. वही सोच के ही मेहनत करत हूँ मैं, है ना, वही सोच के ही। और जो है डेली मैं एक्टिव रहता हूँ यूट्यूब में, अपन हाँ जो है मैं मोर वीडियो ला, शॉर्ट वीडियो भी डालता हूँ, और व्लॉग ला बहुत टाइम से जो है डालते नहीं रहे मैं, हाँ, काबर कि घर में मोर मतलब ऐसे रहथे कि मैं व्लॉग बना नहीं पाऊँ ज़्यादा ओकर कारण से, लेकिन डालथों संगवारी हो, व्लॉग बीच में डालते रहथों, तो जो है आप मन हा व्लॉग ला देखू। और मोर शॉर्ट वीडियो डेली जो है डालते रहथों, तो शॉर्ट वीडियो भी आप मन देखे करो, मया दुलार दे करो, आप मन हा सपोर्ट करे करो संगवारी हो। आप मन के इसने प्यारा प्यारा कमेंट आथे ना संगवारी हो, तो बहुत अच्छा लगथे। ओम प्रकाश साहू जी, आप कहाँ से हो बताओ कमेंट में, और कैसे हो, कहाँ से हो बताओ। जो भी पूछना आप लोगों को पूछ सकते हो कमेंट में। तो संगवारी हो, कौन? और बताओ संगवारी हो आप मन हा। अच्छा, रायपुर से, उरला रायपुर मतलब ऊपर वाला रायपुर? अच्छा से बता भाई। वो बताओ संगवारी हो, सब झन बताओ। अउ आप मन हा कमेंट करके बताया करो कि कौन सा टाइप के मैं हा वीडियो बनाऊँ, आप मन बर कौन सा टाइप के जो है व्लॉग लाऊँ, का चीज़ से रिलेटेड, ओला आप मन बताया करो, ताकि मैं हा वीडियो ला सकूँ आप मन बर, है ना संगवारी हो। मोर लाइव वीडियो लाइक जरूर कर दूहू। देख तो बस संगवारी हो, आप मन लाइक नहीं करो, लाइक कर दे करो। रायपुर सिटी, अच्छा, बढ़िया। ओम प्रकाश साहू जी, सपोर्ट कीजिए चैनल पे, अगर आप नए हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए। संगवारी हो, सपोर्ट करे करो सबला। और बताइए ओम प्रकाश जी, विश्वजीत सिंह जी, आप भी बताइए, आपके यहाँ सब बढ़िया? घर में खाना पीना हो गया? क्या कर रहे हो आप? गौरी साहू बहन, बताओ आप भी कमेंट करो संगवारी हो। अब बताओ संगवारी हो, आप मन हा लाइक कर दो गाइस। Thank you भाई, thank you so much. Like करो संगवारी हो। पायल, आपका चैनल मोनेटाइज हो गया? बिल्कुल नहीं हुआ है अभी, कहाँ से मोनेटाइज होएगा? अभी तो वॉच टाइम भी मेरा कंप्लीट नहीं हुआ। वॉच टाइम तो बहुत सारा अभी बाकी है, मेरा वॉच टाइम बहुत कम है। और चैनल में भी मेरा 1000 सब्सक्राइबर अभी कंप्लीट नहीं है, इसीलिए आप लोगों का सपोर्ट रहा अगर तो बहुत जल्दी हो जाएगा। सपोर्ट करो आप लोग, है ना। अउ संगवारी हो, मोला समझ में नहीं आय, मैं लाइव वीडियो में का बोलों। आप मन सामने से बात करते हो, मतलब आप मन कमेंट में करते हो, मतलब कमेंट करते हो, अच्छा अच्छा कुछ भी कमेंट करते हो, मैं आप मन के सवाल के जवाब देते हूँ। अउ आप मन बातचीत करते हो तो आप मन से बातचीत करते हूँ। ऐसे समझ में नहीं संगवारी का बोलों ऐसे करके, है ना। तो आप मन हा कमेंट करे करो। अउ बता सूरज। संगवारी हो, मोर भाई हरे बगल में बैठे हो, हाँ। सोए हे, ये दिखात हूँ आप मन ला। मत दिखा कहाथे, मत दिखा कहाथे। पहले से सब्सक्राइब किया हूँ, thank you so much, thank you, दिल से धन्यवाद बहुत सारा। अउ बताओ आप मन हा। क्या करते हो आप ओम प्रकाश जी, बताइए आप। अउ बता संगवारी हो आप मन। संगवारी हो, है? अउ बताओ संगवारी हो, थोड़ा सा म्यूट कर दे रहे हो। इंस्टा में भी सपोर्ट करे करो संगवारी हो आप मन हा, इंस्टा में भी मोर आईडी ला, है ना। इंस्टा में भी आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत है। इंस्टा में तो मोर सॉरी, फॉलोअर जो है बढ़ते नहीं है संगवारी हो, है ना, उतनीच के उतनीच हेबे। इलेक्ट्रॉनिक्स शॉप में, अच्छा, बढ़िया। अउ आप मन बताओ संगवारी हो, आप मन कहाँ से हो, का करथो? महू जानों मोर सब्सक्राइबर मन हा, मोर यूट्यूब फैमिली मन हा कहाँ से हे, कहाँ से मोर वीडियो मन ला देखथे, लाइक करथे, है ना? तो बताओ आप मन हा। मोनेटाइज चैनल होने का मतलब होता है 1000 सब्सक्राइबर होने पर हो जाता है, 1 साल में होनी चाहिए, फिर चैनल से पैसा आने लगता है। नहीं, अभी मेरा ना तो अभी वॉच टाइम कंप्लीट हुआ है और ना ही, वॉच टाइम तो बहुत ज़्यादा कम है और ना ही सब्सक्राइबर अभी कंप्लीट हुए हैं। बस इसीलिए बोल रही हूँ कि आप लोग सपोर्ट करो जल्दी से, है ना। तो संगवारी हो, मैं ह चंपारण से हूँ। बहुत ज़्यादा कमेंट आथे, "कहाँ से हरस, कहाँ से हरस?" ऐसे करके। तो मैं चंपारण से हूँ, चंपारण धार्मिक स्थल, हमर गांव चंपारण। मोर माँ का कहात संगवारी हो, मोर बारे में मोर बुराई करत हे। नहीं, मैं कर दूँ आपके 300 सब्सक्राइबर, शादी में कैसे करोगी आप? मैं यहाँ तो देखत या। मैं अच्छा हूँ स्टार जी, घर पर सब अच्छे हैं, खाना भी हो गया। अब आपने खाना खाया पायल जी? हाँ, मेरा हो गया खाना, जस्ट खाई, खाना खाई और तुरंत लाइव आई। लेकिन मैं चाहती हूँ कि मेरा जो सब्सक्राइबर है वो खुद से आए, मेरा वीडियोस देख कर आए और जो है मोर वीडियो ला पसंद करके आए। मोर चैनल में अगर आत हे तो ज़बरदस्ती नहीं, मतलब जे भी मोर एकदम दिल से जेला मोला सपोर्ट करे के मन करत ना, ओमन मोला सपोर्ट करे, इसे करके चाहत हूँ मैं, है ना। मोर वीडियो पसंद करके मोला सपोर्ट करे, है ना संगवारी हो। लाइक करो, लाइक करो, thank you भाई। अउ बता संगवारी हो, 12 झन जुड़ के कोई तो कमेंट करो संगवारी हो, कोई तो कुछ बोलो, कहाँ से हो आप मन? कुछ बस जुड़थो बस, अउ कमेंट वमेंट कुछ नहीं करो, कहाँ से हो बताओ नहीं आप मन हा। तो आप मन हा कमेंट करे करो, वीडियो लाइक करो, अउ जो है बताओ कहाँ से हो, का करत हो, वो सब बढ़िया, मौसम कैसे आप मन साइड के, अउ का बोलो संगवारी हो, आप मन बातचीत करे तो आप मन से बात करते मैं, समझ में नहीं आय संगवारी हो लाइव वीडियो में, है ना। Thank you संगवारी हो, धन्यवाद बहुत बहुत दिल से। आप मन ह मोला जो है मोर लाइव वीडियो में जुड़े हो, मोला सपोर्ट करत हो, ओकर लिए बहुत सारा धन्यवाद। संगवारी, मोला कुछ समझ में नहीं आता, आप ही मन बताओ, है ना। मोर मोबाइल संगवारी सेटअप ऐसे ऐसे सेट करके बैठे थे ना संगवारी, हमारे पास ते अभी चेक गिर गई मोर फोन ह। मोर पास जो है सेटअप वेटअप तो मैं रखे नहीं हूँ, जुगाड़ करके बैठथों संगवारी हो मैं, एकदम जुगाड़ करके। सेटअप वेटअप नहीं रखे मैं, हाँ। दिखाऊँ आप मन ला के बोले, वो दिन बोले रहे हूँ पहला लाइव वीडियो में, मोर सेटअप पे दिखाऊँ इसे करके भूल गया। आप मन ला दिखाऊँ तो आप मन बहुत हंसू। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, मोर लाइव वीडियो में जल्दी जल्दी जुड़ो। अउ मोला संगवारी अगर आप मन जानत हो ना तो अच्छा से देख मोर भाई ला, आप मन जानत हो ना संगवारी तो मोला अच्छा सेटअप ला दिखा संगवारी हो आप मन ला दे। कैसे करके करे हे, देख ना कैसे करके रखे हो, आप मन ला समझ में नहीं आत होही, कहाँ समझ में आही। सेटअप दिखात रे सूरज, मोर सेटअप दिखा ना रे। Setup, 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 setup. अउ बताओ संगवारी हो आप मन ह। मोला ज़्यादा नॉलेज नहीं संगवारी हो लाइव वीडियो के बारे में, काबर कि मोर दूसरइया बार हरे, तब थोड़ा बहुत नॉलेज हे त आ जथों, लेकिन अतना अच्छा से मैं जो है जानों नहीं, है ना। अउ आप मन ह मोला ना संगवारी हो, का बोलथे, भुला गे। कुसुम लता बहन, हाय। हाय सिस्टर, हाय। हाय बहन, कइसे हस, का करत हस, सब बढ़िया? पहली बार जुड़ेस बहन मोर लाइव वीडियो में, एक बार अउ आ रही हूँ, है ना? ओ बहन बता, का करत हस, खाना पीना हो गे, सब बढ़िया, घर में कइसे हे? अभी ब्लॉग वगैरह कइसे नहीं डालत हस, एक दो दिन से हो गे देखत रही हूँ तोर चैनल ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहन ला भी सब झन सपोर्ट करो, कुसुम लता बहन ला, वो भी अच्छा अच्छा वीडियो बनाथे, है ना, बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे बहन ह, बहुत मेहनत करथे यूट्यूब में बहू ह। तो आप मन ह जो है ओला भी सपोर्ट करो, सब ला सपोर्ट करो संगवारी हो। अउ बहन, मौसम कइसे हे आप मन साइड, बताओ कुसुम लता बहन। घर में सब बढ़िया, मम्मी पापा सब कइसे हे, बता कमेंट में। पानी के पानी के बताशे इस टाइम बन रहे हैं घर पर, पायल। आप पूछ रहे हो कि बता रहे, समझ में नहीं आ रहा है। खेत आहों बहन, अच्छा बहन, खेत आहस। ब्लॉग बनाबे बहन, फिर खेत गे हस त। घर के खेत में गे हस कि ऐसे बाहर? सब लोग अपना ध्यान रखना। बाय स्टार जी, बाय। बिल्कुल, आप भी अपना ध्यान रखिए। और बताओ, आप मन भी संगवारी हो, कमेंट करो अच्छा अच्छा वाला, प्यारा प्यारा से। संगवारी हो, मैं भी एकदम ज़्यादा झगड़ा हूँ मोर घर में संगवारी, मोर भाई संग बहुत ज़्यादा। अच्छा, हाँ, गुपचुप की बात कर रहा हूँ स्टार जी। अच्छा, आप समझे। अभी तो बंद है दुकान 2 दिन से पानी पूरी की। अच्छा, हाँ। तो संगवारी हो, आप मन ह जो मन जुड़े हो, मोर सब्सक्राइबर हो, ते मन, पुराना सब्सक्राइबर, ते मन ल पता होही कि हमर यहाँ हमन ह गुपचुप के दुकान लगाथन, ओकरे बात करत हवे, है ना? पानी के बतासे अइसे करके बोला तो हिल गुपचुप ला। घर के खेत। अच्छा, हाँ बहन। कोन कोन ला, आहू संगवारी सब झन हमर गाँव मस्त घूमे बर चंपारण में। अभी नया बने मंदिर मस्त अच्छा अच्छा, त आहू सब झन आप मन ह घूमे बर। काला निकलही हो? हाँ, ये वाला हरे ता, खट्टा वाला हरे ता। संगवारी हो, सब झन, मोर माँ, मोर भाई मन सब झन घर में हेबे आज। अउ जो है बजरंग धीवर, तोला गाड़ा गाड़ा जोहार पायल जी। तहूँ ल गाड़ा गाड़ा जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हंसी आ गे भाई आप मन के कमेंट पढ़ के। अउ कैसे हो आप मन ह? बजरंग धीवर जी कहाँ से हो, बताओ आप मन ह। कैसे हो, घर में सब बढ़िया? आप मन साइड मौसम कैसे है? सब बढ़िया है बहन। कुसुम लता ब्लॉग, अच्छा, हाँ बहन, सब बढ़िया है। अउ बता बहन, का सब्जी खास? बजरंग धीवर जी, आप बताइए कहाँ से हो आप? अउ संगवारी हो, आप मन जुड़े हो त मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे त आप मन सब्सक्राइब करो, सपोर्ट करो। कुछ टाइम से मोर सब्सक्राइबर अभी रुक गए हे, अच्छा से बढ़ते नहीं संगवारी मोर सब्सक्राइबर हा, है ना। अतना मेहनत करत हों, डेली डेली ब्लॉग डालत हों, तेकर बावजूद भी मोर जो है सब्सक्राइबर बढ़ते नहीं है, सपोर्ट ही नहीं मिलत मोला अच्छा संगवारी हो। अउ मोर वीडियो में इतना कम कम व्यू आते हैं संगवारी हो, का बताऊँ। बीच में अच्छा व्यू आत रहिस, अच्छा खासा, लेकिन अभी खास करके ब्लॉग वीडियो मन में अच्छा अच्छा टाइमिंग में भी डालत हों, लेकिन जो है आते नहीं है। मैं बलौदा बाजार से हूँ जी। अच्छा, बलौदा बाजार से आप देख रहे हो, thank you so much ji. Support कीजिए, सब्सक्राइब कीजिए। मोला लगथे आप मन के बात सुन के, आप मन मोर वीडियो देखते रहिथो। नवा सब्सक्राइबर टाइप के नहीं लगत हो आप मन ह, आप मन के कमेंट पढ़ के लगे। सीजी ब्लॉग वर्षा नायक, राधे राधे बहन, राधे राधे दी। अउ सब बढ़िया दी? सब बढ़िया बहन, खाना पीना होगे? हाँ दी, खाना पीना होगे, सब बढ़िया। आप मन बताओ, सब बढ़िया हो, खाना पीना होगे? संगवारी हो, छोटे छोटे सब्सक्राइबर हमन ला, छोटे छोटे जो यूट्यूबर है ना, हमन हा सब झन सपोर्ट करे करो। दीदी भी सपोर्ट करो आप मन हा, दीदी भी बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे, कुसुम लता बहन भी बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे। सब झन के जो है हमन मन जैसे छोटे छोटे यूट्यूबर मन ला जो है अपन सब्सक्राइब करो, ताकि हमन भी आगे बढ़ सकन, है ना। अउ बता दे दी, आप मन साइड मौसम किसे हेवे? कहाँ से हो हैं जी? अच्छा, बजरंग धीवर कहाँ से है जी? मैं हूँ चंपारण से। और कुसुमलता बहन, हाँ बहन, हाँ दी। सीजी ब्लॉग, हाँ, सब बढ़िया बहन, हाँ दी, बढ़िया है। फिर खाना पीना होगे दी? का सब्जी बनाए हो आप मन, बताओ। आप मन बताओ बहन, का सब्जी बनाए हो तेला। अउ बताओ संगवारी हो, आपो मन कमेंट करो, जेन मन वीडियो देखत हो मन अच्छा से कमेंट करो, है ना। अउ लाइक करो संगवारी हो मोर लाइव वीडियो ला। मैं अपने घर से हूँ भाई लोग कहाथे, त हमन कहाँ से हरे भारी, अपने घर से हूँ भाई लोग कहाथे। ए दे बैठे संगवारी, मोर भाई हरे, कमेंट करत हे बे रंग रंग के। सीजी ब्लॉग वर्षा नायक, अभी पानी गिरत रिहिस हाबे 5 मिनट बर। अच्छा, हमन साइड तो दी मौसम हा हल्का सा कभी एकदम, मतलब मौसम सुहाना है, बस अइसने बोल सकथो। काबर एक कन एकदम बदली छाथे, एक कन में घाम होवत हे, अइसने मौसम एकदम अच्छा लगथे। मतलब एकदम ज़्यादा बदली नहीं रहा है, ना एकदम ज़्यादा जो है धूप नहीं रहा है, तो वैसने अच्छा लगथे। हाँ, एकदम ज़्यादा धूप मजा नहीं आय संगवारी। कुछ टाइम से एकदम हमर गाँव में एकदम ज़्यादा गर्मी लागत हे। अभी 2-3 दिन ले एकदम ज़्यादा पानी गिरिस, ओकर बाद एकदम अचानक से गर्मी होइस संगवारी हो, एकदम मतलब धूप होवय त अब्बड़ गरमत रहिस हे, एकदम हालत खराब हो गइस हे। हमर माँ ह ना संगवारी, मैं इसने बोलथों ना, मैं बहुत बड़ा गुंडा हूँ, कमीना, गुंडा नंबर 1 हूँ कहा। खुशिया पटेल, पानी नहीं गिरत का? अच्छा, नहीं गिरत हे, नहीं गिरत पानी यहाँ। आप मन कहाँ से हो जी, बताओ। खुशिया पटेल, आप मन कहाँ से हो? बजरंग धीवर, राजिम चंपारण से। हाँ जी, राजिम चंपारण से हूँ मैं, हाँ। हाँ। आप मन सपोर्ट करो संगवारी हो, 12 झन मोर लाइव में जुड़े हो, बहुत अच्छा लगत हे। ज़्यादा झन जुड़त जाथे ना संगवारी लाइव वीडियो में, तो बहुत ज़्यादा खुशी होथे, बहुत अच्छा लगथे। हाँ, बहुत कम गिरिस हाबे पानी ह हमर तरफ। अच्छा, हमर मन साइड अभी, हाँ, मतलब कुछ टाइम तक गिरते ही संगवारी हो, लगातार कुछ दिन तक। ओकर बाद अभी 2-3 दिन से धूप कर दिस हे, फिर अभी मौसम ठीक ठाक है अभी। अउ बताओ जी, बजरंग धीवर, खुशिया पटेल, रायपुर से। अच्छा, रायपुर से, रायपुर से कौन सी जगह से, बताओ आप मन ह। गुपचुप वाले खाने वाले कॉल करे कहाथे, नंबर दे देना, फिर कॉल करही। संगवारी हो, हमर पापा एक नंबर गुपचुप बनाथे संगवारी हो। अगर कभी आए हो, आप मन कौन कौन चंपारण आए हो, तेला बताओ कमेंट में। कौन कौन चंपारण आए हो ना, ओला बताओ। काबर ना हमर मंदिर जाबे ना चंपारण के, तो जस्ट मंदिर जाए से पहली हमन ह जो है दुकान लगाथन, पार्किंग है ना, वही पास हमर दुकान लगथे। पापा अउ मोर भाई अउ मोर माँ भी रहथे। तो जय भोले चाट सेंटर इसे करके, है ना, तो वही हरे हमर दुकान। खुशिया पटेल रायपुर से। सूरज साहू हा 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 करत संगवारी हो, ए टुरा बहुत हंसत हे। हमन संगवारी हो अभी अतना खाथन ना। लफेंदी है कि का, मोला पढ़े नहीं आत संगवारी हो। लभंडी लिखा है, लेकिन मोला नहीं समझ में आत है। लफेंदी नो हे भैया, F आथे ओमा, लफेंदी मा, तभे त केहों मैं हा। समझ में नहीं आत संगवारी हो मोला। सूरज साहू, जय श्री राम भाई लोग, जय श्री राम, राधे राधे। अउ का बोलथे, हर हर महादेव, जय बजरंग बली। संगवारी हो, छोटे दिखाओ का, का बोलथे, छोटे दुर्गेश नाई मिलाओ का मोला, छोटे दुर्गेश नाई से। अन बहन लोगों को कहा। अउ बताओ दीदी, वर्षा नायक जी आप बताओ, कुसुम लता बहन आप भी बताओ, बजरंग धीवर जी आप भी बताओ, का करत हो, खाना पीना हो गए? राजिम देवरी गांव जानते हो क्या जी? हाँ, जानती हूँ। जानती हूँ, जानती हूँ। आहू फिर आप मन हा सब झन चंपारण कभी घूमे बर, है ना? मोर माँ एती बर काम वाम करत हे बे। एक खड़े संगवारी हो माँ। अउ बताओ संगवारी हो, तो का बोलत रहे आज? पागल हो क्या? ते खुद पागल हस, समझे टूरा। मोर भाई कुछ भी कमेंट करत संगवारी हो, है ना, कुछ भी, कुछ भी कमेंट करत हे रे। अउ बताओ आप मन ह। लाइक करो संगवारी हो मोर लाइव वीडियो ला। अउ का का ठोको लाइक कहाथे। हाँ संगवारी हो, लाइक करो वीडियो ला। आप मन देखथो बस, लेकिन वीडियो लाइक नहीं करो तो लाइक करो, है ना। संगवारी हो, मैं ह ना डेली डेली वीडियो बनात हूँ मस्त, जल्दी से अच्छा से मोर सब्सक्राइबर ला जल्दी बढ़ाऊँ, फुल मेहनत करूँ इसे करके, फुल वीडियो वगैरह बनात हूँ, लेकिन संगवारी ज़्यादा के सपोर्ट ही नहीं मिलत हे। मैसेज, खुशिया पटेल, मैं आपका वीडियो इंस्टाग्राम में देख के यूट्यूब में देख रहा हूँ। अच्छा, सब्सक्राइब कीजिए बिल्कुल खुशिया पटेल जी, सब्सक्राइब कीजिए। इंस्टा में भी फॉलो कीजिए, सपोर्ट कीजिए और जो है यूट्यूब में भी सब्सक्राइब करो। आप मन के सपोर्ट की जो है बहुत ज़्यादा ज़रूरत है, तो आप मन ह सपोर्ट करो संगवारी हो, है ना, ताकि हमर मन जैसे छोटे यूट्यूबर भी आगे बढ़ पाए। बजरंग धीवर, वहाँ मोर दीदी रहिथे जी। अच्छा, कहाँ, चंपारण में? का नाम है आप मन के दीदी के? अच्छा, देवरी में रथे कि चंपारण में रथे? बिल्कुल सपोर्ट कीजिए। अगर चैनल में आप मन नवा तो चैनल में सब्सक्राइब करो और मोर ब्लॉग जो है वीडियो देखे करो आप मन संगवारी हो, है ना। ब्लॉग वीडियो में अभी मोर व्यू ही नहीं आत संगवारी, एकदम ज़्यादा ना, बहुत कम हो गया व्यू हा। बाकी थंबनेल भी अच्छा बनात हो। अभी मोर पहले थंबनेल अच्छा से बनाए नहीं आत रहिसे, लेकिन जो है अभी थंबनेल में बहुत अच्छा से बना लेत हो। और जो है मोर भाई बात पगली क्या कर रही है, कहाथे दौलत साहू ब्लॉग, नीतू हरस का। ले ना, मस्त मस्त वाला कमेंट करना नीतू। मोरे वीडियो में ही कमेंट करे कहाथो संगवारी हो। कुछ नहीं बहन, बस लाइव आ हूँ। अउ आ ना सूरज, बुलात तोला। क्यूट बेबी। देख, खुद तो देख क्यूट है, तो मोला क्यूट बोलथस। क्यों? सीजी में बात करना है यार, मोर संग सीजी में बात करे करते हैं। एकदम हिंदी झाड़त हस क्यों? बजरंग धीवर देवरी गांव में। अच्छा, देवरी में तो गांव जानथो मैं, हाँ, लेकिन अब वहाँ वाला काला जानू, नहीं जानू मैं। देवरी में हमार तो कोई रहा नहीं का सुना देवरी में। नहीं रहा था देवरी में कोई हमार। पूरा हाथ करा कांपत हे, इससे मोबाइल धरे था। मोर जान का हल्दी ये करन हाथ में, हाथ पीला पीला दिखत हे। नीतू ह मोर जान कहात माँ मोला। लाइव में जुड़ गए नीतू ह, नीतू ह। दौलत के मोबाइल धरे हे। का मजाक करथो सही में? नीतू हरस कि कोन हरस दादा, मैं नहीं जानो। अरे तो नो रे, अरे नहीं। तो इसने कमेंट करथे दादा ते एकदम। कमेंट करे बर क्या था, कुछ भी कमेंट करत हे संगवारी हो, ये लड़की हरे हा, कुछ भी कमेंट करत हे हा। धोखा नहीं होती है, वो इच्छा रे ना रे। दौलत हरे फोन लगा पूछ तो। मस्ती करत हो कहाथे, मस्ती करत हो। संगवारी हो, 12 झन जुड़ गए हो मोर लाइव वीडियो में, thank you so much. और मोर अगर चैनल में नवा हो, आप मन सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब करो संगवारी हो चैनल ला। हाँ, नीतू हूँ बहन कहाथे, हाँ, जान ले हो लगी, मतलब जान ही रहे हो, लेकिन थोड़ा सा कंफ्यूजन हो गई से। अउ बता नीतू, आ ना रे घर साइड एकदम। दुकान में है, दुकान। अच्छा किया कहाथे। अउ बता संगवारी आप मन ह। बकरी बकरी जन दिखत संगवारी में आज यहाँ दे नहा हो, जस्ट खाना खाए हो अउ जो है लाइव आ हो, वीडियो डाले एक ठो इंस्टा में रील्स वीडियो, तो फिर ओकर बाद में यहाँ लाइव आए हो। लाइक करो संगवारी हो आप। खाना पीना खा वो दाई, पतली होत जात हस का? खाना खा रहे भैया, मैं हा खाना खा हूँ, मोटी कहा। एक बार पतली कथस, एक बार मोटी कथस। एक ठो बोल ना, खाना खा डाले हूँ मैं हा, खा हूँ, के बजे खा हूँ? 12 बजे खा हूँ खाना। और ओकर बाद एक ठो, नहीं, नहीं, रील बना हूँ जी, पहली से रील बना हूँ, नहा हूँ, रील बना हूँ, ओकर बाद खाना खा हूँ मैं हा। का सब्जी? हमारे यहाँ का सब्जी है? का सब्जी है रे माँ? भुला दी तो मैं हा। का सब्जी हरे रे? है? अब्बड़ पसीना आत संगवारी हो यहाँ दे। हम अगर का सब्जी हरे? संगवारी मन का का कमेंट करत हे, मोर भाई बहिनी मन हरे, कुछ कुछ कमेंट करत हे मन हा, गलत सलत। मतलब इसने मस्ती मजाक वाला भाई। मोर का खुद नेट नहीं, नेट मांगा संगवारी हो। वीडियो बनाए बर कैसे नहीं भूलस कहा, सब्जी भुला गई से बोलत होता। वीडियो बनाए बर तो मैं भूल नहीं सकूँ भैया, खाना खाए बर भूल जाऊँ, लेकिन वीडियो बनाए बर नहीं भूल सकूँ मैं। हाँ। वीडियो बनाए बर मैं भूलेच नहीं सकूँ संगवारी हो। खाए बर भले माँ हा किहिस हे, मैं वीडियो बनात रहे ना, रील्स वीडियो, नहा हो जस्ट रील्स वीडियो बनात रहे, तो माँ बोलिस हे खाना खा जा, खाना खा, तब जाके जो है रील्स बनाबे, इसे वीडियो बनाबे, खाना खा लाते कुछ करत रही से किस माँ। तो मैं हा, तो खाना खा तान मस्ती करत रहे, इसे की से भी तान मैं हा, पहले शुरू, मतलब जो करत रहे, अंदर अंदर गोठिया तो संगवारी होती है, ठीक में। खाना खा तान जो करना है करत रहे, इसकी बोलिस हे बे, तो मैं हा खाना नहीं खा, पहले वीडियो बना, तेकर बाद खाना खा, तेकर बाद लाइव आवा संगवारी। दौलत साहू, अच्छा नोनी कहात हव, आ ना हमर घर, दुकान में हस तहूँ तो। निपोरी। निपोरी कहाथे। मोर बाल ह संगवारी हो, पहले एकदम सिल्की, अभी भी हवे हल्का एकदम रहे। बाल कटवा पूरा ना एकदम बर्बाद कर दे मैं हा। और मोर बाल है ना पूरा एकदम मस्त लंबा से कटा पूरा एकदम बर्बाद कर दे। और मोर बाल एकदम सीधा सीधा एकदम स्ट्रेट रहा, तो पूरा यहाँ देख ना कैसे हो गए संगवारी। भुला गे सब्जी ला। हाँ, का सब्जी हरे? याद नहीं आत यार। हाँ, करेला हरे संगवारी हो, करेला अउ दाल। भुला गे। सूरज, करेला सब्जी हरे ना? करेला अउ दाल हरे, भुला गे रहे। अचानक से। खुशिया पटेल जी, बताओ आप मन हा। एमके साहू, नो हरे भाई, तो जानत हस का हमर के सब्जी ला? नो हरे कहात हस, कोन हरस ते नो हरे दादा, ऐसे भी। अउ बताओ, एमके साहू जी का करत हस? सब बढ़िया? कैसे हस? कहाँ से हस? तोर बता कमेंट में। संगवारी हो, सपोर्ट करो चैनल में, आप मन नवा हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। रोहित स्टाइल व्लॉग, कोन गांव के हरस? मैं हरो चंपारण के। आप मन कोन गांव से हो बताओ? आप मन भी शायद व्लॉग बनात हो। रोहित स्टाइल व्लॉग ऐसे करके लिखा है। नहीं, आप मन शायद मोर व्लॉग में कमेंट करथो। पढ़े होंगे शायद आप मन के कमेंट। आप मन कहाँ से हो जी बताओ? रोहित स्टाइल व्लॉग, कैसे हो आप मन, कहाँ से हो? आप मन के तरफ मौसम कैसे है? घर में सब बढ़िया? बताओ। एमके साहू, मैं रायपुर से। अच्छा, रायपुर से ज़्यादा देखथे का मोर वीडियो मन संगवारी हो? ये निपोरी टेटकी आगे नहीं पढ़ सके। का कमेंट करथस यार, अच्छा अच्छा करना एकदम। लाइव वीडियो में मैं वीडियो डिलीट नहीं करो, रखथो हम एकदम से ते हाँ। नहीं कर रहे हैं पागल, ज़्यादा बात नहीं कर रहे पागल का। ओ मस्ती करत हे बेवहा, कुछ नहीं, है ना। संगवारी हो, सपोर्ट करो, सब्सक्राइब करो आप मन ह, चैनल में नवा हो ता। ऐसने मा तक अच्छा का बोले है समझ नहीं, डिलीट कर दे सर। सर, उधर जाता सर। नहीं जानू मैं तो। अउ संगवारी हो, पाँच झन जुड़ गे मोर, अरे छोटू मोर लाइव में पाँच झन जुड़ गे। संगवारी हो, बने रहो आप मन हा। तो गायब है तो संगवारी सब झन बने रहो आप मन हा व्लॉग में। भोरमदेव ला जानथा? भोरमदेव ला, हाँ, जानथों ना, भोरमदेव ला जानथों। वही साइड के हरे का, मतलब वही पास हे का गाँव हा? संगवारी हो, लाइव वीडियो ला आप मन लाइक करो, देखथो बस, लेकिन लाइक नहीं करो, तो लाइक कर दे करो। अउ आप मन बताओ संगवारी हो। बजरंग धीवर जी बताइए। कौशल्या तो कैसे? कौशल्या, अरे भैया, मैं हा अउ स्पेलिंग गलत सलत लिखे हों संगवारी हो, आप मन ओकरे कारण से मैं हा अलग अलग पढ़त हों। कौशल्या हरे शायद, कौशल्या पटेल हरे ना? ओमे ए आए रहतिस संगवारी हो, ओकर कारण से मैं थोड़ा से वैसने गलत सलत अतका देर ले, मतलब मैं गलते नाम पढ़त रहे हूँ। कौशल्या पटेल हरे। दी, आप मन बतावव, आप मन कैसे हो, कहाँ से? ऐसे म अच्छा दिखथे। समझ नहीं आती का बोलत हस कौशल्या पटेल। मजा आत हे जी। अच्छा, मजा तोला तो आबे करी ना मजा। हाँ, नीतू साहू कहाँ चल देस या, ऐसे करके पूछत हे एमके साहू हा, है ना? स्टाइल, मैं भी साहू हरव। अच्छा, आप मन भी साहू हरो। महेंद्र ऑफिशियल, कहाँ रथस दीदी? दीदा इसे करके निकलत हे मुंह से, एकदम जबान लड़खड़ात हे। कहाँ रथस दीदा इसे की, कहाँ रथस दीदी? महेंद्र ऑफिशियल, मैं रथों चंपारण मा। आप मन कहाँ से हो बताओ, अउ सपोर्ट करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो। अगर आप मन चैनल में नवा हो त। मैं चंपारण में रथों, आप मन कहाँ से हो तेला बताओ आप मन हा। इग्नोर बेबी इसे करके बोलत हे। बने बना के रखे रहा, काला बना के रखे रहा। आप मन जुड़े रहो संगवारी हो लाइव वीडियो मा आखिरी तक। हाँ नीतू, कुछ भी कमेंट मत करो ना। हाँ ना, एकदम। तो आप मन कौन से जाति मा, तो आप मन कौन से जाति मा का लिखथव? मतलब आप मन कौन से जाति में का लिखथव? जाति साहू हरन हमन हा। अया निपोरी सुन तो, बोल ना, बोल ना निपोरी बोल। सुनतेच हँव, सुनों नहीं देखूँ, काबर ते मैसेज करत हस त देखूँ, सुनों नहीं। बोल ऐसे करके बोल ना। हाँ बता ना का बोलों। तेली बोल ना कहाथे, तेली, हाव हाव तेली बोलथन तेली। हाँ। हिमाचल तो देख। अरे यार, इसने डिस्टर्ब करथे मन ह। स्टाइल, अच्छा, हाँ, हाँ जी, रोहित स्टाइल ब्लॉग। अउ बताओ आप मन ह, कतना खुश हस नीतू, तो एकदम पूछ मत। शाम कन आबे तहन मजा आही, ठीक है, मस्ती करबो। जुड़े रहो संगवारी हो, भागो मत, हमर लाइव वीडियो पूरा देखो, पूरा देखो अउ कमेंट करो संगवारी हो। अपन लाइव वीडियो में कमेंट नहीं करो संगवारी, देखथो बस, कमेंट करे करो संगवारी, ताकि महू ला अच्छा लगे। गोतियार मा बोलत हँव, गोतियार मा बोलत हँव, गोतियार मतलब एहेल बोलत हस का? का कथे गोत्र ला? गोत्र रे हमर मन के पार रे सोनवानी। जानथो संगवारी, मैं अब लाग रहे सोनवानी हरे हमर गोत्र। गोत्र से अउ जाति से का होथे संगवारी हो? कुछ नहीं होने वाला। अउ बताओ आप मन हा संगवारी हो, बढ़िया लाइव वीडियो में जुड़े रहो संगवारी। मोर भाई आज बहुत ज्यादा मारिस संगवारी, झगड़ा वाला मना बहुत ज्यादा पीटिस मोला, महू पीटे मोला। अच्छा, अइसने ही पूछत हँव। हाँ, कोई बात नहीं। मेकअप नहीं करे हस का पायल में? नहीं करो यार, मैं मेकअप ही नहीं करो यार, देख ले दे मोर चेहरा ला, एकदम नेचुरल रथों मैं। हाँ, मन लागथे तभे अचानक से। कते कर मेकअप करे बता दे, बिंदी बस लगा हूँ। का बात हे, बहुत खुश दिखत हस। आप मन के कमेंट पढ़ के एकदम खुश हो जात हूँ मैं। झूठ बोलत हस का? ए देख रे भाई, मोर चेहरा ला करिया करिया दिखत हो एकदम। बहुत खुश दिखत हो। खुश तो जब मैं लाइव वीडियो करे हूँ ना चालू, तब खुश नहीं दिखूँ, लेकिन आप मन के अतना झन मोर लाइव में जुड़त हो, अतना अच्छा अच्छा बात करत हो, अतना अच्छा अच्छा कमेंट करत हो, मस्ती करत हो, ओकर कारण से मैं खुश दिखत हूँ। और कुछ बात नहीं है, बस यही बात हरे कि कमेंट पढ़ पढ़ के मोर फेस में एकदम स्माइल आ जात हे। ओ दिन भी एकदम मक्खी वक्खी मन एकदम डिस्टर्ब करथे। ओ दिन भी ना, जब फर्स्ट बार लाइव आए ना, ओ दिन मोर कुछ समझ में नहीं आते, मैं कैसे करूँ, का बोले से करके। ओ दिन भी संगवारी मन मोर बहुत सपोर्ट करिस हे, लाइव वीडियो में जुड़े रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे। ओ दिन भी अच्छा अच्छा जो है, तो अरे यार, रुक, रुक, रुक। चार बार हो गए मोर कमेंट के जवाब नहीं दे रहे हो। सॉरी, लेकिन का कमेंट? सॉरी, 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 लेकिन मैं समझे नहीं कौन सा कमेंट के जवाब के बात करत बजरंग धीवर जी। सुने, मतलब मैं देखे ही नहीं आप मन के कमेंट ला। एज कितना है? मेरा एज है 23, अभी कंप्लीट होने वाला है, मतलब सितंबर में ही मोर 23 साल जो है कंप्लीट। आपका पिंक वाला साड़ी का वीडियो बहुत अच्छा है, जो भोजपुरी सॉन्ग में बनाए हो। Thank you so much, support कीजिए, सब्सक्राइब कीजिए चैनल को। Thank you so much. आप मन के बस मया दुलार अइसने बनाए रहू संगवारी और रखू संगवारी मया दुलार बना के। बहुत अच्छा लगथे वो वाला वीडियो। अच्छा, thank you so much. Bajrang धीवर जी बताइए, मैं आप मन के कौन सा कमेंट के जवाब नहीं देवँ, शायद मोर से मिस्टेक हो गई होही, देखे नहीं हूँ मैं, ओकर कारण से, वरना मैं कैसे आप मन के कमेंट के जवाब नहीं दूँ संगवारी, वैसे हो सकथे का? एकर मन के युद्ध चलत संगवारी। पायल आनंद नागिन डांस करबो डीजे मा कहाथे। हाँ बिल्कुल, डांस करे बर तो मैं माहिर हूँ बहुत ज्यादा। जब एक बार डांस करथों ना, पगली जैसा डांस करथों। बजरंग धीवर जी बताइए, कौन सा कमेंट के जो है रिप्लाई नहीं करे मैं। हाँ, बार बार चेक करत हूँ, लेकिन मोला समझ में नहीं आते। आवाज कम कर, समझ में नहीं आता अपन कौन सा कमेंट की बात करत हो तेला, समझ में नहीं आते। मोला अच्छा ही लगे कि मैं अपन के लाइक करो संगवारी हो, मोर लाइव वीडियो लाइक करो। महक ना, इतना प्यार से मत बोलो ना, प्यार हो जाएगा कथे। कुछ भी दादा, एकदम कुछ भी बोलथो। रोहित स्टाइल ब्लॉग करो संगवारी हो, मोर जतना सब्सक्राइबर है सब, मतलब मया दुलार जो है बनाए रखे करो, प्यार बनाए रखे करो सब झन। हाँ, मया दुलार और ज्यादा मत बोलिए। मया दुलार बनाए रखे करो, सपोर्ट करे मन सपोर्ट करे करो संगवारी हो, मया दुलार बनाए रखे करो। बहुत अच्छा लगथे आप मन के इसने प्यार व्यार मया दुलार मिलथे त बहुत ज्यादा खुशी होथे मोला। मोर यूट्यूब के सदस्य मन अतना मतलब मया दुलार देथो, अतना अच्छा अच्छा कमेंट करथो, अतना प्यार देथो त का बोलो संगवारी हो। मजाक किया, हाँ समझ के मजाक ही करे हो। Thank you so much. पायल सुन ना तो बात। पायल सुन ना ता, ओकर बाद का बोलत हस? हम हट रहे हैं आपके लाइव से। का होगे भाई, मैं तो कोई कमेंट के मोला समझे में नहीं आता। आप मन डबल कमेंट करके बताओ ना भाई, मैं कौन सा आप मन के कमेंट के जवाब नहीं दे हूँ, मोला खुद समझ में नहीं आता, वरना मैं कोई ला इग्नोर करे के मोर आदत नहीं संगवारी हो, आप मन बुरा मत मानू। शायद मैं देख नहीं पाए हूँ। मोर पास तो आप मन कमेंट आए नहीं, मैं कब से चेक करत हूँ, आप मन के कमेंट आते नहीं। बार बार चेक करत हो, शायद आप मन से डिलीट विलीट हो गई कमेंट, आप मन हा फिर से देखो। लेकिन मैं इसे नहीं हो सके कि मैं काकरो कमेंट के रिप्लाई नहीं करूँ। संगवारी मोर पास कोई इमोजी भी कमेंट करथे ना तो ओकर रिप्लाई करथो मैं हा। तो कैसे आप मन के कमेंट के रिप्लाई? ओला छोड़ो, ओकर चक्कर में कहीं जाने वाले नहीं करो संगवारी हो, मोला समझ में नहीं आत, बताओ। मोर कमेंट के जवाब नहीं दे रहे हो भाई, मोला पता ही नहीं कौन सा ते हा, बता ना भाई कि आप मन कौन सा कमेंट के बात करत हो। मोर पास तो कोई कमेंट ऐसे कुछ आए नहीं, जेकर मैं आप मन ला जितना भी कमेंट है ओकर हर कमेंट के जवाब दे हूँ मैं हा। तो आप मन हा फिर से बता सकते हो एक बार, तब मैं आप मन के जवाब दूँ कमेंट के। ज्यादा बकवास मत कर, समझ गिस ना? भोरमदेव घूमने आना कहाथे, बिल्कुल आहूँ भोरमदेव। बजरंग धीवर, ओके बाय कहाथे, ठीक है, bye. Thank you so much कि आप मन मोर लाइव वीडियो में अतना देर तक ले जुड़े रहे हो। बजरंग धीवर जी, thank you so much. आप मन सैड काबर हो, तहू ल बता दो भाई, लेकिन कमेंट में। का नीतू, तहूँ का का कमेंट करथस, नहीं पूछ मत। का कमेंट करे हो? अउ बताओ संगवारी हो, आउच, मोर पैर में झिनझिनी धर ले संगवारी हो, एक जगह बैठे बैठे। गुस्सा ज्यादा मत होए कर संगवारी, मोला गुस्सा एकरे सेती आथे, ये दे। Oh my God। एकरे सेती आथे संगवारी हो, गुस्सा, गुस्सा नहीं होता है। मोला टूरा एकदम कुत्ता हस ते हा संगवारी हो। अउ आप मन बोलत हो त नहीं हो ज्यादा गुस्सा। देखो मोर एकदम हंसती बदन हूँ मैं, हाँसते रहथों संगवारी हो, हमेशा स्माइल करते रहथों मैं। हाँ, ऐसने मतलब ऐसे वाला नहीं हूँ मैं, फूली वाला, फूली रहथे नहीं। खाना खा के मोटी होना। वैसन टाइप के नहीं हूँ मैं, फूली वाली। बहुत अच्छा हूँ मैं, हाँ, एकदम हाँसत हूँ, सबसे खाना खा के मोटा होना कहा तो दे। खाना खा के मोटी होना, हव, बिल्कुल हूँ मोटी। रिसा के मुंह फुलात हस। रिसाए नेटवर्क से दिमाग खराब हो जाथे मोर। हाँ, केजी कितना है ता? कोने देखो, आय? का हरे दादा, का लिखा है? अर्जुन गोस्वामी, उत्तराखंड। केजी, अर्जुन गोस्वामी, उत्तराखंड। और बताओ बिहारी बाबू, बताइए। हम लोग छत्तीसगढ़ से हैं, सब्सक्राइब कीजिए चैनल पे नए हैं तो आप। लाइक कीजिए। हाँ, हेलो, हाय, अर्जुन गोस्वामी जी। कमेंट कीजिए आगे। कैसे हो आप, कहाँ से हो, बताइए। केजी कितना है ता? मोर केजी है, कतना किलो बने हरे? 44। आप मन ला कतना किलो लगथे? चुप ते, हाँ, चुप जा। आप मन बताओ, आप मन ला कतना किलो के लगथों मैं हा? कमेंट में बताओ। कमेंट में बताओ, फिर मैं बताहूँ आप मन ला सही सही। कतना किलो के लगथों? चल नीतू बता दे, हाँ, कमेंट में कतना किलो के दिखथों, मतलब कतना किलो हो सकथों तेला। अउ आप मन ला देख के का लगथे मैं कतना किलो हूँ? अउ का बोलथे यार, मोर हाइट कतना होही? अउ ये देखो एला, दादा अब्बड़ मेहनत हे। जो है हाइट कतना होही, हाइट ला नहीं कहा अपन किसी जानू हाइट ला, फिर भी से दादा 100 केजी कहाथे यार, यहू 100 किलो कहाथे। हाँ, ले। दोबारा आपके व्लॉग में देखेंगे कहाथे। ओकर आधा नहीं हो संगवारी हो, 100 केजी कहाथे। दोबारा आपके वीडियो में देखेंगे। दोबारा आपके लाइव नहीं देखेंगे बजरंग धीवर जी। भाई आप मुझे बता ही नहीं, मतलब बता ही नहीं रहे हो, तब तो त्राल था देंगे। आप बता ही नहीं रहे हो कि कौन सा कमेंट किए हो आप। एकदम सैड सैड वाला, मतलब मेरे को अच्छा नहीं लगता कि ऐसे मेरे लाइव वीडियो में कोई ऐसे सैड हो जाए, मेरे बिल्कुल अच्छा नहीं लगता मेरी वजह से कोई सैड हो। तो आप मन बताओ ना भाई, मैं आप मन के कौन सा कमेंट के जवाब, संगवारी हो, आप मन खुद देखते हो। मैं बोलत हों कि कतना, मतलब, अरे यार, कहाँ कहाँ कतना किलो के ऐसा, अरे यार, पूरा कंफ्यूजन में है। आप मतलब मैं बोलते छो कि आप मन कौन सा कमेंट करो जेकर मैं रिप्लाई नहीं करी सकत के, कि मैं देखा तो कमेंट ला स्क्रॉल कर करके देखा जाता, लेकिन आप मन किसी कुछ कमेंट दिखते नहीं है मोला। आप मन के चुप रह, दिमाग खराब कर। आप मन कुत्ता का के। आप मन के कमेंट एकदम मत ना रे, सीरियसली मैटर चला तो दिमाग खराब करता है कुत्ता। सीरियसली मैटर चला। एक सब्सक्राइबर के सवाल है। और सब्सक्राइबर मन मोर से इसने रूठे, मोला बिल्कुल अच्छा नहीं लगे। संगवारी, मैं बनी डाले, मैं माफी मांगत हूँ, कुछ गलती हुई थी, क्षमा करू बजरंग भाई। देख ना संगवारी, एकर ये मस्ती वस्ती ध्यान मत दू, कुछ ये मस्ती मजाक है। संगवारी हो, मैं कतना टाइम के बोला था, का कमेंट करे हो, आप मन डबल बता सकते हो, ये डबल तो कमेंट कर ही सकते हो। जब बोला तो मैं आप मन ला कि आप मन के कमेंट में कराज नहीं से करके, तो संगवारी हो सब चीज ला, तो आप मन डबल कमेंट करके बताओ ना संगवारी हो, मैं का आप मन के कमेंट के जवाब दे देला, काबर मोला बिल्कुल अच्छा नहीं लगे कोई इसने बोले। और मैं हाँ हर कोई कमेंट के जवाब देथों ही, चाहे वो हा इमोजी भी भेजते ना संगवारी, तो ओकर भी कमेंट के जवाब देथों मैं हाँ। तो ऐसे नहीं है कि मैं अपन कमेंट के जवाब नहीं दूँ ऐसे करके, है ना। 100 किलो के ऐसे करके तो मैं, हाँ, 100 किलो भी नहीं हूँ, मतलब 100 किलो के आधा भी नहीं हूँ, 48 किलो भी नहीं हूँ संगवारी हो, 47। हाँ, बिल्कुल सही केहेस एकदम, 47.5, हाँ, 47 किलो हूँ मैं, हाँ। और टाइम तो अभी कुछ 15 दिन पहले ही यही करे ना, तो 47 किलो हावों मैं, हाँ। ते हा पूरा 2 कुंटल हस। 4 फीट कथे भगवान, 5 फीट अउ 4 इंच रहे हूँ मैं, हाँ, 2 साल पहले यही करे ता, का बोलथे, दौलत साहू टेटकी, दादा गोरी दिखत हस। गोरी नहीं दिखत हूँ दादा, मैं सांवली हूँ, सांवली दिखत हूँ। ए दे, करिया हूँ, करिया ही दिखत हूँ। कहाँ गोरी दिखत हूँ यार नोनी? तहूँ हा यार टेटकी, मैं तो लिखे हूँ, देखे, हाँ देखे हूँ, तोरे देख के बोले हावों मैं, हाँ। हाँ, पढ़त हूँ यार, तोर सब कमेंट ला पढ़त हूँ, लेकिन कई ठन के रिप्लाई नहीं देवत हूँ मैं जानबूझ के। ते हा ना, कैसे कैसे कमेंट करथस कहिके। का लिखे हस तेला पढ़ का, मैं नहीं पढ़ूँ ना, तोर कमेंट ला नहीं पढ़ूँ मैं, सबके कमेंट ला पढ़ूँ। सबके, हमर माँ भड़कत संगवारी हो, करू कुछ चुप ना माँ। तो मैं अतका घाम में लाइव हूँ छत में जाके। संगवारी, मोर माँ का कहा, बहुत कचर कचर मारत हे, तो छत में जाके जा लाइव आइसे कथे। बतावे ला कोई समझा मोर माँ ला। बने पढ़ का लिखे हो गोरी। हाँ, ते मोर कहाँ तारीफ करबे? गोरी नहीं बोले हो, गाली बोले हो। अच्छी दद्दा, मैं सोचा करे, नीतू मोर तारीफ करत हे, लेकिन कहाँ से तारीफ करे भैया, ते मोर नहीं करस, ते मोर दुश्मन हस, त कहाँ तारीफ करबे? 45 किलो नहीं, 45 किलो नहीं हो, 47 किलो हो। कौशल्या पटेल जी, 47 किलो हावों मैं, हाँ। शादी कब करबे ता? शादी कब करहूँ? शादी के नहीं पता संगवारी हो, अभी नहीं करो फिलहाल, जब होही तब आप मन ला पता चल जही मोर ब्लॉग, लेकिन कोई ठिकाना नहीं संगवारी हो, जब होही तब आप मन ला, अब कुछ ज्यादा तारीफ नहीं करत हस ते, हाँ, जब होही तब आप मन ला ब्लॉग में देखे बर मिल जही। जब मोर शादी होही त अपन शादी के ब्लॉग तो मैं डालबे करहूँ, तब आप मन हा बिल्कुल ब्लॉग में देख के जान डरहू। खैर, अभी फिलहाल नहीं होय मोर शादी वादी। ले दई ददा, ले दई मोर सोनपरी का। नीतू मोर सोनपरी का रे। अब अतका भी तारीफ मत कर भैया, सोनपरी नहीं हूँ मैं। देख ना, अब का देखे हो, देखे हो। अउ बताओ संगवारी हो, आप मन हा कइसे हो तेला, कहाँ कहाँ से हो तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। मोर लाइव वीडियो ला लाइक करो संगवारी हो, अउ सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब करो। अउ कितना बज गए तो मैं वीडियो डालूँ इसे करके सोचत रहे, शॉर्ट वीडियो बना के रखे हूँ, जेला शायद अब मैं हा नहीं डाल पाऊँ, काबर कि मैं हा अपन शॉर्ट वीडियो डालथों संगवारी हो 1:20 के आसपास, मतलब 1:30 बजे पहले डालथों मैं अपन शॉर्ट वीडियो ला। टाइम टू टाइम डालबे ना संगवारी हो, तब व्यू ठीक ठाक आ जाथे। अउ मतलब आगे पीछे होथे ना टाइम हा वीडियो डाले के, फिर ना व्यू जो है बहुत कम हो जाथे, व्यू आना जो है एकदम बहुत कम कम आथे व्यू मन, ओकर कारण से मैं टाइम टू टाइम डालथों वीडियो मन ला। अब मोला मत पूछ कहाथे, नहीं बताते हैं। आपके हाइट कतना है? मोर हाइट है, बताए थों मैं आप मन ला मोर हाइट कतना है तेला। मोर हाइट है 5 फीट 4 इंच। कौशल्या पटेल, हाँ सही बात, अच्छा सही। मी टेमिन साहू, हाय। टेमिन नहीं यार, टोमिन हरे। टोमिन साहू, हाय, हेलो। ओ टाइम भी मोर लाइव वीडियो में जुड़े रहे हस, आप मन कहाँ से हो बताओ टोमिन साहू जी। अउ का करत हो, सब बढ़िया? आप मन साइड मौसम कैसे है तेला भी बताओ आप मन, हाँ, है ना? बहुत अच्छा लगिस हे ओ वाले लाइव में आप मन जुड़े रहे हो। चल बाय रे कहाथे, हाँ ले चल मिलबे, ठीक है, शाम के। नीतू हा। अउ बताओ आप मन ह, टोनी साहू जी, कहाँ हो, का करत हो, कैसे हो, कहाँ से हो, तेला कमेंट में बताओ आप मन ह। अउ बताओ आप मन भी। कौशिल्या पटेल जी, राजनांदगांव, राजनांदगांव, ठेलकाडीह, ठेलकाडीह से मानसी मन के गांव साइड के हरे हा। कौन है? ठेलकाडीह से टोमिन साहू जी, ठेलकाडीह में एक झन मोर बहन रथे, बहुत अच्छा मानसी साहू नाम से। मानसी साहू। बहुत। संगवारी मन देखत ला। त मैं हा आपके केजी अउ हाइट ला सही बताए हव, त मैं बता देव ना सही। हाँ, बिल्कुल सही बताए हो आप मन हा। त आप मन ला मोर डाले गिफ्ट। जात हस वो। कौशल्या पटेल जी, समझ में नहीं आता आप मन का बोलत होते हैं। जात हस वो, ऐसे करके बोलत हस वो, बस समझ में आता है, वो का बोलत है समझ ही नहीं आते आप मन की। का गिफ्ट का मैं नहीं दे सकों संगवारी हो, गिफ्ट यही दी, का दे बता। गिफ्ट में मोर इंस्टाग्राम चैनल ला सब्सक्राइब फॉलो कर दो। एक महीना है बहुत। स्मार्ट बात सूरज के रहन दे। एकर बकवास ला इग्नोर करते हुए संगवारी हो, आप मन सब झन मोर बकवास में ध्यान दो। एकर बकवास ला इग्नोर कर दो संगवारी हो, मोर बकवास में ध्यान दो। मोर बकवास में फायदा है पायल के सिर म का हे? बता ना का हे मोर सिर म? कुछ नहीं है दादा। चुंदी पाक गे। बुढ़िया हो तो संगवारी हो, जल्दी शादी करे लागी मोला। मत रहे, कैसे कैसे गधा टुरा ते एकदम। ज्यादा मत बोलते हैं। कुत्ता मत ना रे, कमीना कहीं के। माँ देखिए, समझा के रख। ए कुछ भी बोलथे यार, एकदम या घमंडी का हाथ मोला वो एकदम कुछ भी बोलथे संगवारी, अगर बात में ध्यान मत दू, बोले के सेंस नहीं है, कहीं भी बोलत रहथे। माँ संग झगड़ा संगवारी होए है। मोला पता नहीं तो जुआ, मोर बाल में पहली बार, मैं झूठ नहीं बोलत हूँ, मन में जुआ च नहीं है, सच्ची मन में जुआ नहीं है। निकाल दे, देख ला। कभी मन में जुआ चाहिए च नहीं, मन में जुआ च नहीं है। मोर जुआ धोखा। बाल है मतलब जी, क्या बोलते, समझ ही नहीं आ रहा अच्छे से। बाल में बाल है। चुप रह, एकदम कुछ भी बोलता, बकवास करता। संगवारी, मोर भाई एकदम पूरा मोर ब्लॉग जुआ हो गए। बिगाड़े चक्कर में हवे। का गिफ्ट? पायल के सिर में जुआ, बोल हाय। संगवारी हो, सपोर्ट करो चैनल में, अपन नवा तो सब्सक्राइब करो संगवारी हो। यूट्यूब तोर चक्कर में भाग दे मोर सब्सक्राइबर मन, मत ना रे, एकदम चुपचाप रहना रे। कोनो काल के मोर संगवारी मन जुड़त हे बहुते, हाँ एकदम। यूट्यूब के पहली पैसा मोला दी। हो बताओ संगवारी अपन हा। अब संगवारी, अब के बाद लाइव आऊँ ना। एक गिफ्ट कर, कर। अब के बाद लाइव आऊँ संगवारी हो, त मैं ना। भाई, गिफ्ट तो आप ये ला दे सकते हो। ए, देखो संगवारी हो। दे दे, ले दे दे। ए देखो संगवारी हो, ए मोर भाई के छोटे से मोबाइल, मोर चाचा के बेटा के संगवारी, जेन ला मोर कर छोड़ के जाथे हो। और मोर आईफोन चार्जिंग चल गया अभी। स्कूल जाए तो बोलथे संगवारी, स्कूल में जो है मोबाइल लेके मत जा, अइसे करके चमकाथो ना, तो मोबाइल ला वह मोर कर छोड़ के जाथे। ए देख सकथो ओकर आईफोन ला। ए दे। चुप ना यार। आईफोन 3। ये कौन सा आईफोन है बताओ संगवारी हो कमेंट में। का बोला तो संगवारी हो, अच्छा से बोलो। कोई कुछ नहीं मोर बोला। लाइव वीडियो में आके मोर भाई पूरा बर्बाद कर दी संगवारी हो। अपन जुड़ो लाइव वीडियो में जल्दी से जल्दी। मैं और सपोर्ट करो संगवारी हो, सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। आप मन ला दौड़त फिर आ गए। ला मैं चलाहूँ इसे का। तो मोबाइल ला। तुम दोनों है पूरा पागल करके रख दे मोर दादा ब्लॉग वीडियो में एकदम। दौलत साहू, लव। करे हाँ तेन ला देखना, कमेंट करे हाँ तेन ला देखना, इसे करके बोलत रोहित। संगवारी मोर 90% पूरा जो है नेट खत्म होने वाला है बे। अब मैं हाँ जो है एक कनक बस रहूँ, आप मन हाँ जो है बने रहो संगवारी हो मोर लाइव वीडियो में। मतलब अब थोड़ा देर बस अउ रहूँ लाइव, ओकर बाद संगवारी हो मोर नंबर में 1 जीबी डाल दो। हाँ, देखत हो संगवारी हो, आप मन के कमेंट ला देखत हो, रोहित स्टाइल ब्लॉग देखत हो बिल्कुल। का गिफ्ट? का गिफ्ट ऐसे करके? का गिफ्ट करके संगवारी हो, मोर का तो पूछा ही, कैसे? ए दे, आ जाओ, कहा दे, ये बर चंपारण के बस स्टैंड कराओ। ए टुरा दी तहान संगवारी, मोर भाई। मजाक करत हन दादा, मगर अभी गिफ्ट विफ्ट देख लेक नहीं है ना हम अभी। मैं हूँ ना। अउ का बोले सब, कौन सा कमेंट के बात कर? तोर बहिनी ला खाना खवा, तोला कहाथे। पगली ला टेटकी होथे इसे करके। मैं टेटकी नहीं हूँ यार, मैं बने हूँ, देख ले दे। टेटकी धस। मैं संगवारी में बने हूँ। कौन कौन सब बता संगवारी, कमेंट में टेटकी हूँ कि मोटी हूँ कि मोबाइल गिर गई से। कैसे कर दे रे? का वो तो बताहू आप मन ह। ये दे, ये दे। ये दे, ये दे। ज्यादा मत बोल कुत्ता। संगवारी हो। हम तो कुत्ता नहीं, भूकत रहता है। सब्सक्राइब करो संगवारी हो मोर चैनल ला, जल्दी से सपोर्ट करो मोला। अउ जो है अगले लाइव वीडियो जो है कल आ सकथे। अब तो मोर नेट सिरा गे संगवारी, पता नहीं दिन भर में कैसे करूँ ते, काबर कि मोर नेट खतम हो गए। डालना भाई, एक दिन डालना भाई। अनलिमिटेड में डालो का एक दिन भर। खत डाले। फिर कर। 29 रुपये। हाँ, चल डाल, तान अब्बड़ देर लाइव रहूँ मैं, हाँ। भाई। अब्बड़ देर लाइव रहूँ। मोर में डाल, तोला हॉटस्पॉट दूँ। हाँ, चल जा डाल। संगवारी मोर भाई अभी, अउ कौन कौन के एकदम ज्यादा दिमाग खराब होइस रिचार्ज के, मतलब रेट बढ़िस त अतना संगवारी मोर दिमाग अतना खराब रहिस ना, अंबानी अपन बेटा के शादी कर ले हेबे एकदम ठसन से, अउ संगवारी अंबानी अपन बेटा के शादी संगवारी एकदम ठसन से कर ले, हमन मन जैसे गरीब ला लूटत संगवारी हो, मानथन की कंपनी ओकरे हरे, जो है, मोबाइल कंपनी पूरा ओकरे हरे, है ना? जियो के सिम हा, मतलब मोबाइल कंपनी नो हरे। ठीक है भाई। जान दो ट्रम, हाँ, कंपनी मन ओकरे संगवारी हो, जियो कंपनी मन हा बहुत सारा ओकरे हरे, लेकिन संगवारी हो अपन बेटा के शादी ला इतना धूमधाम से एकदम ठसन से करी संगवारी, कम से कम कंट्रोल करके रखना चाहिए ना, करना चाहिए ना कंट्रोल। बड़े आदमी मन ला कोई कंट्रोल नाम कोई चीज नहीं है संगवारी। हमन जैसे अब ओकर का संगवारी ला कोई फर्क नहीं पड़े, हमर मन के जो है बैलेंस में पूरा वसूल ही पैसा ला, है ना? चुप रह टूरा। संगवारी हो, अब बताओ आप ही मन, हमन गरीब मन हा 240 रुपया के रिचार्ज करवा लेन, तेला 300 रुपया में रिचार्ज कराथन, हमन के लिए 60 रुपया खाता, हमन गरीब, मतलब हमन अमीर हरन कि ओ हा अमीर हरे, बताहू आप मन कमेंट में। मैं तो वो टाइम से ना संगवारी हो, का बोलथे, रिचार्ज के जब रेट बढ़िस ना, ते टाइम से एकदम मुकेश अंबानी मोला दिखने नहीं भा संगवारी हो। सही बतात हूँ, मोला बिल्कुल पसंद नहीं। तोर बर का कमेंट हम देखे इसका। कमेंट देखे हो भगवान, मोर मोबाइल में का होगे, काकरो, ओ, एक झन होइसे बे बजरंग धीवर जी, ओकरो कमेंट ला देखे हो, सब कमेंट के जवाबे दे हावो मैं, हाँ, अउ का बोलथे, बने हस, ऐसे करके। अरे यारू, गिफ्ट वाला कमेंट के बात नहीं करत हो, रुको, देखत हो मैं आप मन ला कमेंट ला। तो मैं हा आपके केजी अउ हाइट ला सही बताए हव, त मैं ठीक बताए ना, बताओ। ठीक बताए, वो ला नहीं कहा थे, वो ला नहीं कहा थे। देव ना सही, ओखर तो जवाब देव भाई। आपके हाइट यहू तो बताए हो संगवारी हो। अउ कहा रे? शादी। शादी कब? अच्छा, शादी वाला बोलत हो संगवारी हो अपन। शादी कब संगवारी तो मैं हा, संगवारी कथे यार। शादी तो मोर अभी कोई ठिकाना नहीं संगवारी हो, कब हो जी तेकर कोई ठिकाना नहीं, मैं नहीं जान सकों, मोर घर वाला मन जानही। अउ संगवारी इसने गुस्सा मत करे करो, मोला घर वाला माँ बाप बोला नहीं बोलत हे, त कौन सा कमेंट के बोलत हे संगवारी? मोर कर आते नहीं, मोर कर मैं सब कमेंट के पूरा रिप्लाई करके पूरा। कहा थे अभी वो लिख दे इसे हम देखेंगे। अच्छा, मैं शादी वाला कमेंट के भी रिप्लाई करे हूँ कि अभी वो अपन कौन